बाग बगीचा भेल फुलवाडी तुनाच। ए फुले भयत ज्ञान मारे। ए रात दनेरी विनती तुनाच। ए चली माय। तारे नामेर धावा करू छु यादू सेवा। हे गुरु भया दे यारे। अरे तळेरी लागरी आजा प्याज विदालो। ए दया चांदी रोड। ए सेवा भाया तोन हाक मारेचा, विनंती करेचा। आजो प्रभु तोन हाक मारेचा। ई हमारो जे रंजीत, हमारे भेनोई घर बांधो छ। ए घरेन लक्ष्मी नांदे द, ए सुख शांती चाले द, करताणी तोन हाक मारेचा हाक। आचो लगा जीवेन चालो तारे वाळो। आचो लगा जीवेन चालो तारे वाळो। ए आचो लगा जीवेन चालो। आओ, ये भजने बद्दल हमारे चैनाबाई खंडू चव्हाण, ये हमारे काकी सामुती 21 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। वसेच लिंबाबाई हमारे मातोश्री इंदू सामुती 51 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। बेबाबाई आत्माराम चव्हाण, ए बाई सामुती 21 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। वसेच हाँ, राजू शिवलाल राठोड, ये हमारे भेनोई नसराबाद इंदू सामुती 101 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। आचो लगा जीवेन चालो। वेळ घडी मळीच सुंदर। माझा एवर पर। प्रभु आपण बोले वाळो। वेळ घडी मळीच सुंदर। तो माझा एवर पर। प्रभु आपण बोले वाळो। हो, ये भजने बद्दल हमारे अनिताबाई संजय राठोड, ये हमारे बाई सामुती 51 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हो, वेळ मळीच घडी सुंदर, एम सजालो खरोखर, असे कार्य घड, असे वेळेमाई, असे कार्य घड, करताणी आचो लगा जीवेन चालो। कोई न करे उठण बेसाय। कोई न करे उठण बेसण, न देखन कोई कती हास, न लाग बटो काळो। ए भजनेबद्दल हमारे आत्माराम राठोड धांदलवाडी ये हमारे दाजी सामुती 21 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। ए भजनेबद्दल हमारे संजय, हा, यस संजय राठोड, हे हमारे भांजे सामुती 11 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमारे वंदना नवनाथ राठोड, हे हमारे बाई सामुती 21 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। करतानी ये भजन खरोखर एक प्रकारे आपणे भेनेरी माया निराळी रच। करतानी एक भजन बोलू छु, थांबू छु। विरळिया, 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 मारो विरळिया। अरे मारे बड़ टूटी रे सुनो लगनिया। अब महाराज लोक भरपूर आमेले छ, सेन बी दी दी भजने चान्स मळेन चाय। अतरा बोलतानी।